नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और भोजपुरी हॉट एक्ट्रेस अक्षरा सिंह जी के बारे में, जिनकर शानदार गाना बवाल करेंगे आ चुकल बा आप सबके बीच में यूट्यूब पर फुल वीडियो सॉन्ग। जी हाँ, आप सब जाके उ गाना के अभी से प्रीमियम देख सकत आनी, जो कि स्टार्ट हो चुकल बा बिहान सुबह यानी कि 25 तारीख के सुबह 6:15 पर ई प्रीमियम चले लागी। अभी अपलोड करके प्रीमियम सेट कर दिहल गईल बा। लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में हम दे दिले बानी। अभी जाई, अभी जाके उ गाना के जोन चैनल पर अपलोड कल गईल बा, जैसे कि अक्षरा सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, ओके सब्सक्राइब कर ली और बेल आइकन दबा दी और रिमाइंडर सेट कर दी, ताकि जैसे ही गाना पब्लिश होके आप लोगन के बीच में ओकर नोटिफिकेशन आ जाए। तो काफ़ी समय के बाद ई गाना आ रहा बा, काफ़ी समय से इंतजार है। जो ना के मनोज मतलबी जी लिखले बड़े, अविनाश झा घुंगरू जी म्यूजिक दिले बड़े और अक्षरा सिंह जी के चैनल पर आ रहा बा। तो तैयार रही, बवाल करे खातिर आ रहा बड़े, बवाल करेंगे लेके हिट मशीन जहर जोड़ी खेसारी अक्षरा जी के जोड़ी। हम मिलम आप लोगन के अगले वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।